खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ कडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ कडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। पीपल्स पार्टी एमएनए अली गोहर महर जी सरपंची में खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थींदो। ॿिन्ही धुरियुनि में हलंदड़ तकरार तां 3 ॼणा क़तल थी चुका आहिनि। अवां खे ख़बर ॾियूं पिया खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ गडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। पीपल्स पार्टी एमएनए अली गोहर महर जी सरपंची में खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थींदो। ॿिन्ही धुरियुनि में हलंदड़ तकरार तां 3 ॼणा क़तल थी चुका आहिनि। खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ गडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। पीपल्स पार्टी एमएनए अली गोहर महर जी सरपंची में खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थींदो। ॿिन्ही धुरियुनि में हलंदड़ तकरार तां 3 ॼणा क़तल थी चुका आहिनि। खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ गडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। पीपल्स पार्टी एमएनए अली गोहर महर जी सरपंची में खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थींदो। ॿिन्ही धुरियुनि में हलंदड़ तकरार तां 3 ॼणा क़तल थी चुका आहिनि। खानपुर महर में 7 सालन खां हलंदड़ गडाणी पिताफी खूनी तकरार जो निबेरो अॼु थी रहियो आहे। पीपीएमएनए अली गोहर महर जी सरपंची में खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थींदो। ॿिन्ही धुरियुनि में हलंदड़ तकरार तां 3 ॼणा क़तल थी चुका आहिनि। तफ़सील मालूमातीं सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर साहिल काज़ी खां। जी साहिल काज़ी, आगा कजो कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल, खानपुर महर वाले इलाइक़े में गुज़िरियल 7 सालन खां वठी हलंदड़ पिताफी ऐं गडाणी तकरार जेको आहे उन जे ख़ात्मे जे लाइ अॼु खानगढ़ जे गोहर पैलेस में निबेरो थी रहियो आहे। हीउ निबेरो पीपीएमएनए मार ग्रुप सरदार अली गोहर ख़ान महर जी सरपंचियत थींदो, जंहिंमें गडाणी बिरादरी जो सरदार बादशाह ख़ान गडाणी ऐं पिताफी बिरादरी जो सरदार ममताज़ ख़ान पिताफी समेत ॿिन्हिनि बिरादरियुनि जा जेके चङा मुड़ुस आहिनि उहे शरीक थींदा। कुझु देरि खां पोइ जेके धुरियूं आहिनि हिते पहुचणु शुरू थींदियूं। अॼु ॿिन्हिनि धुरियुनि जा बयान पिणु थींदा ऐं इम्कान ज़ाहिर कयो पियो वञे त अॼु ई जेको आहे सो ॿिन्हिनि धुरियुनि में जेको तकरार आहे इन निबेरे जी जेका फतो आहे उहा जारी कई वेंदी। तव्हांखे ॿुधायां त हीउ जेको पिताफी ऐं गडाणी तकरार आहे इहो ज़मीन जी मालिकी तां लॻभॻि 7 सालनि खां वठी हलंदड़ आहे, जंहिंमें ॿिन्हिनि धुरियुनि जा 3 माण्हू जेके आहिनि उहे क़तल थी चुका आहिनि, जॾहिं त केतिरा ई माण्हू जेका आहिनि उहे ज़ख़्मी आहिनि। जी महिरबानी अवां जी साहिल आगाह करण लाइ।